हाय फ्रेंड, जय जोहार संगवारी हो। तो आप मन देख सकते हो, यहाँ पे बहुत ही जबरदस्त ये दीदी जो है, वो ये देख सकते हो, ई रिक्शा ऑटो चलाथे, बहुत ही बढ़िया। अपन कवर्धा में भी बहुत ही ज्यादा तरक्की होवथे, लेडीज मन भी ओकरो से पीछे नहीं है। और ये दीदी बहुत ही बढ़िया यहाँ पे देख सकते हो चलाथे। तो आवा चला, अभी हमन बस स्टैंड आए रहे हो, तो बस स्टैंड में मोला दीदी से मुलाकात हो गए। और ये देख सकते हो, बहुत ही बढ़िया दीदी ऑटो चलाथे। तो जय जोहार दीदी। जय जोहार। तो आप मन बताओ, कब से चलात हो ऑटो? मैं 2018 से चला रही हूँ। ऐसे इतना समय से? तो आप मन कैसे, कितना दिन में सीख गए हो ऑटो चलाए ला? ई रिक्शा तो मैं एक सप्ताह में सीखे हूँ, ये तो 4 दिन में सीखे। ऐसे? हाँ, ई रिक्शा के बाद ये ला 4 दिन में? हाँ, ये डीजल। तो आपके शुभ नाम बताओ ना। अरुंधति साहू। कहाँ पास रहिथो? शिक्षक नगर, गली नंबर 1। कवर्धा में। तो देख सकते हो, बहुत ही बढ़िया। और आपके पूरा यही में चलत हे पूरा? हाँ, यही में गुजारा। तो और लेडीज मन के लिए का बोलना चाहते हो, माता मन के लिए? मैं बोलत हूँ, हिंसा, घर हिंसा होथे, जो है लेडीज मन के साथ हिंसा होथे, और हिंसा ला घर में बैठ के हिंसा ला दूर करे बर वो बाहर निकले, कुछ काम करे। जी, जी। ऐसे कि घुट घुट के जिए से अच्छा है अच्छा है। अपन पैर में खड़े होना चाहिए। बहुत बढ़िया। तो दीदी ला सैल्यूट है संगवारी हो, ये देख सकते हो, बहुत ही बढ़िया, इतना समय से ई रिक्शा चलात हे और ये ऑटो। तो आप मन एक लाइक जरूर करना। जय जोहार, जय छत्तीसगढ़।